अल्लाह राज़ी तॾहिं थींदो जॾहिं असां मुस्तफ़ा करीम
इस्लामात 5 वक्त नमाज पढ़े, ज़कात अदा कर, रमज़ान जा रोज़ा अल्लाह तबारक व तआला जा ये हुक्म इन जे मथां अमल करणो पोइ असां वञी पंहिंजे पाण खे मुस्लमान सॾायूं। छाजे करे जो इहे शयूं असांजे मथां फ़र्ज़ आहिनि। रमज़ान जो रोज़ा हर मुस्लमान जे मथां, औरत जे मथां, आलिम जे मथां फ़र्ज़ आहे। नमाज़ फ़र्ज़ आहे, अल्लाह जी इबादत आहे। ज़कात साहिब निसाब ज़कात अदा करे, इहा उन जे मथां शइ फ़र्ज़ थी थी वञे। जेकॾहिं हज जी ताक़त आहे हज करे, इहे छा आहिनि असांजे मथां हुक्म आहिनि, पर इहे कॾहिं थींदा जॾहिं रसूलुल्लाह जे सुन्नत खे अपनाईंदासीं, वो रसूलुल्लाह जे कढण ॾींहुं पहुंदासीं त असांजा हिते बि बेड़ा पार थींदा त क़बर क़यामत में बेड़ा पार थींदा। जो सुभान अल्लाह। रसूलुल्लाह जी ज़ात